श्रीगणेशाय नमः। सप्तमस्कन्द चतुर्थोऽध्याय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। असुर ब्रह्मा वर पाई विष्णुଙ୍କ संगे बोई होई। जिणी पीडिला दिगपाळ चरित चतुर्थ अध्याय। नारद उवाच शृण राजन स्थिरचित्ते कहिबु जाहा तो अग्रते। हिरण्य तपे तोष होई ब्रह्मा बोलन्ति तांकु चाहि। ब्रह्मा उवाच शृण हे असुर पुंकव तोहर तप ए दुर्लभ। जेते मागिलु बर मोते प्राणी की दुर्लभ जगते। तोहर तपे तोष होई देवी अन्यथा एथे नाही। हेउ तो मन वांछा सिद्धि हेमंत कही वेद निधि। तक्षणे हेले अंतर्ध्यान गले से आपणा भुवन। हेमंते ब्रह्मा वर पाई सुवर्णमय तनु बही। विष्णु विषये क्रोध करी अनुज मरण सुमरी। बळे जिणिला दश दिश त्रिभुवन जे कला वश। देव असुर नृप सर्व उरग गरुड गंधर्व। सिद्धचारण विद्याधर ऋषि पितर मनुवर। पिशाच जक्ष रक्ष गण भूत वेताळ रुद्र गण। सकळ प्राणी दर्प हरि विश्व संसार वश करी। दिगपाळंक घरु आणी अमूल्य धन रत्नमणि। स्वर्ग भुवनी भोग जेते विचित्र रथ बळ जुथे। सकळ बळे आबोरिला इंद्र भुवनी विजय कला। विश्वकर्मार शिल्प जही देव उद्यान मध्ये सोई। त्रैलोक्य लक्ष्मी जही बसे अशेष संपद प्रकाशे। मरकत भूमि जही साजे प्रबाळ पावछ विराजे। स्फटिक पाचेरी आरंभ निर्मित बोई दुर्ज स्तंभ। उपरे विचित्र वितान माणिक्य घटित आसन। सज्जार चित जही होए दिशन्ति दुग्ध पेन प्राये। लंबई मुकुतार झरा सुवर्ण पुष्प केरा केरा। दिव्य कामिनी गण तही चलन्ति इतस्तत होई। चरणे नुपुर बाजेणी रत्न मेखळार साजेणी। रत्न मेखळा पुण्य ज्योति तडित प्राये झटकन्ति। आपणा मुख रत्न कान्ते हरसे देखन्ति एकान्ते। हेमंत इंद्रर भुवने असुर बने तोष मने। तिनि भुवने एक राजा देवे करन्ति पाद पूजा। प्रचंड तेजे आज्ञा करे जमर प्राये रोष भरे। सुगंध मध्य करे पान स्वभावे घूर्णित लोचन। तंबारु प्राये चक्षु जळे देवे खटन्ति पाद तळे। हस्तरे घेनी उपायन दिशन्ति तार तेजेहीन। स्वभावे तपोजोग बळे विराजे आदित्य मंडळे। सर्वदेवता तार उपासे खटन्ति जीवनर आसे। विधाता विष्णु महेश्वर एहु रहिले निज पुर। एतिनि छाड़ी सर्वदेवा असुर पादे करे सेवा। इंद्र आसने करी विजे इंद्र हूँ अधिक विराजे। गंधर्वे मिलित चरणे संगते अप्सरा गणे। डुम्बुरु नारद सहिते मिलिले विश्वावसु जेते। खटिले सिद्ध ऋषि गणे सभये असुर चरणे। स्तुति करन्ति अनुदिने गंधर्वे नृत्य गीत गाने।
ବ୍ରାହ୍ମଣ ଆଦି ଚାରି ବର୍ଣ୍ଣେ ଅପରେ ଯେ ଚାରି ଆଶ୍ରମେ ପୂଜନ୍ତି ପିତୃଦେବ ଯଜ୍ଞେ ତାର ଚରଣେ ହବିର୍ଭାଗେ ଶପଥ ଦୀପ ମହି ତଳେ ବିନା କର୍ଷଣେ ଶସ୍ୟ ଫଳେ ମଧୁ ସ୍ରବନ୍ତି ବୃକ୍ଷ ପନ୍ତି ଗାବେ କଳ୍ପିତ କ୍ଷୀର ଦିଅନ୍ତି ଷଡ଼ ଋତୁରେ ଅନ୍ତରାଳେ ଶୋଭେ ଖଟନ୍ତି ଯେ ଝାକାଳେ ସମୁଦ୍ରେ ରତ୍ନମାଳ ଦିଅନ୍ତି ନଦୀଏ ଉର୍ମି ଉଛୁଳନ୍ତି ଲବଣ ଇକୁସୁରା ଘୃତ ଦଧି ଦୁଗ୍ଧ ଜଳେ ପୂରିତ ପର୍ବତ ଦ୍ରୋଣୀଙ୍କର ଠାବେ ସକଳ ଋତୁ ପୁଷ୍ପ ଲଭେ ଫୁଲ ଫଳରେ ଭୂମି ପୁରୀ ହୋଇଲା କାମଧେନୁ ସରି ଦିଗପାଳଙ୍କ ଗୁଣ ଯେତେ ରହିଲେ ଅସୁର ଆୟତେ ଏମନ୍ତେ ଦଶ ଦିଗ ଜିଣି ଶପଥ ଦୀପେ ନୃପମଣି ସକଳ ଭୋଗ୍ୟ ଭୋଗ କଲା କେବେ ହିଁ ସନ୍ତୋଷ ରହିଲା ବିଶେଷ ତପ ଗର୍ବ ମୋହ ସ୍ୱଭାବେ ଅର୍ଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସନ୍ତୋଷେ ମନ ବାରଣ ନିରଙ୍କୁଶେ ଅତୁଷ୍ଟ ଇନ୍ଦ୍ରିୟର ବଳେ ଘୃତେ ଅନଳ ଜେହ୍ନେ ଜଳେ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମଦେ ମତ ହୋଇ ଈଶ୍ୱର ବାକ୍ୟ ନ ମାନଇ ଏ ଅନ୍ତେ ବହୁ କାଳ ଗଲା ସନକ ସାପ ପ୍ରବେଶିଲା ତାହାର ଉପଦ୍ରବ୍ୟ ଦେଖି ତ୍ରିଦଶେ ଭୁବନ ଉପେକ୍ଷୀ ଅନ୍ୟତ୍ର ଶରଣ ନ ପାଇ ସକଳେ ଏକ ରୁଣ୍ଡ ହୋଇ ଭାଳନ୍ତି ଚଉଦିଗେ ଚାହିଁ କାହିଁ ଲୁଚିବୁ ଆମ୍ଭେ ଯାଇ ଯେ ଦିଗେ ଛନ୍ତି ଚକ୍ରଧର ତହିଁକି କଲେ ନମସ୍କାର ନିର୍ମଳ ଯୋଗୀ ଜନେ ଜହିଁ ଗଲେ ପୁନରାବୃତ୍ତି ନାହିଁ ଏମନ୍ତ ଏକ ମନେ ଭାଳି କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ତୀରେ ମିଳି ଉନିଦ୍ର ପବନ ଭୋଜନ ଡାକନ୍ତି ରଖ ଭଗବାନ ଅନେକ ମତେ କରି ସ୍ତୁତି ଜଳଧି ପୁଲିନେ ଭମନ୍ତି ମସ୍ତକେ ଦେଇବେନି କର ଡାକନ୍ତି ରଖ ଚକ୍ରଧର ମହାମହିମ ଭଗବାନ ପରମ ଆତ୍ମା ନିରଞ୍ଜନ ନିଶୁଦ୍ଧ ଆନନ୍ଦ ସମୂହ ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଦିବ୍ୟ ଦେହ ଏମନ୍ତ ଦେବ ସ୍ତୁତି ଶୁଣି ଶୋଭିଲା ଅନ୍ତରିକ୍ଷ ବାଣୀ ମେଘ ଗମ୍ଭୀର ପ୍ରାୟ ସ୍ମରେ ସାଧୁ ଜନଙ୍କ ଦୁଃଖ ହରେ ଭୟନ କର ଦେବଗଣ ତୁମ୍ଭର ହୋଇବ କଲ୍ୟାଣ ମୋହର ଦର୍ଶନ ଲାଭ ଅଶେଷ ସମ୍ପଦ ସମ୍ଭବ ପାପୀ ଅସୁର ଦଶପଣେ ଭये କମ୍ପିଲେ ଦେବଗଣେ ଏ ଭୟ କରିବି ମୁଁ ଶାନ୍ତ ତୁମ୍ଭେ ନ କର ମନେ ଭ୍ରାନ୍ତ ଅଳପ କାଳ ଦୁଃଖ ସହ ନାସିବି ତୁମ୍ଭର ସନ୍ଦେହ ଦେବ ବଚନ ପୁରାତନ ଭୋ ଦେବ ସାବଧାନେ ଶୁଣ ଯେ ଦେବ ଦେବଙ୍କୁ ନିନ୍ଦଇ ଗୁରୁ ବ୍ରାହ୍ମଣ ବିନାଶଇ ସାଧୁ ଜନଙ୍କୁ ଦୁଷ୍ଟପଣ ଯେବେ ହିଂସଇ ଅକାରଣ ନିର୍ଦୋଷ ପ୍ରାଣୀଙ୍କର ମନେ କ୍ଲେଶ ସମ୍ପାଦେ ଅନୁକ୍ଷଣେ ମତେ କରିବ ରିପୁ ଭାବ ତେବେ ସେ ବେଗେ ନାଶ ଯିବ ଏବେ ଏହାର ନିଜ ସୁତ ହୋଇବ ଗୋବିନ୍ଦ ଭକତ ସମଦରସି ସାଧୁ ଧୀର ପ୍ରହ୍ଲାଦ ନାମ ଯେ ତାହାର ତାହାକୁ ଅସୁର ଲଙ୍ଘିବ କୋପେ ଅନେକ ଦୁଃଖ ଦେବ ତାହାକୁ ସଙ୍କଟୁ ରଖିବି ବ୍ରହ୍ମାର ବର ବିନାଶିବି ଉଶ୍ୱାସ କରି ମହି ଭାର ଦୁଃଖ ବିନାଶିବି ତୁମ୍ଭର ନାରଦ ଉବାଚ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଦେବେ ନମିଲେ ଚକ୍ରପାଣି
गोविंद वचने विश्वास जानिले निश्चय जीवनाश विष्णुक पाद कल्पे नमी देवे चढ़िले निज भूमि एवे हो शुण धर्म सुत भकत प्रहलाद चरित जहाँ शुणन्ते प्राणी देहे अशेष तुरित न रहे हिरण्यकशिपुर पुरे ताहार पत्नीर उदरे जन्म लभिले चारि सुत तेजे विराजे कि आदित्य श्री प्रहलाद तार मध्ये विष्णु को भजई अभेदे गुणे की देवा पोटांतर कृष्ण भगत मध्ये वर सत्य संपन्नशील गुणे सेवई विप्रंक चरणी सर्वभूत सुहृद प्रिय स्वभावे विजित इंद्रिय संथ चरणी दास प्राय दुखी की जेबे पितृस्नेहे समाने भजे भातृभाव गुरु को ईश्वर स्वभाव विद्यार्थ रूपे जन्म सार स्वभावे गर्व नाही तार दुखे दुखी रचित नहे ज्ञान गोचरे सर्वसहे विपद धीर भाव वही समस्त नश्वर भावई इंद्रिय बुद्धि भय करी शांत स्वभावे देह धरी निश्चल दुष्ट श्रुत गुणे वस्तु अवस्तु परिमाणे दुखी बालक प्राय रहे स्वभावे तप क्लेश सहे प्रशांत चित्त नित्य वहे मंद मत्सर्य नहीं देहे असुर हेले प्रत्यक्षे असुर भाव गुण रखे ताहार महागुण मान मुनि कहती पुणा पुणा एबे अलक्षित नहे तानिष्ठा गोविंद विषये सुर सभारे जार कथा नित्य गावन्ति साधु गाथा शत्रु को मित्र प्राय दिशे जार महिमा विष्णु अंशे ताहाको साधु सभा मध्ये प्रशंसा करन्ति आनन्दे जय महिमा मुनि गणे गुणन्ति असंख्य प्रमाणी स्वभावे तारो सुधामति हरिचरणे नित्य रति बालक मेळे क्रीडा करे क्रीडा कंदुक न सुमरे जडर प्राय होई खेळे चित गोविंद पाद तळे न थाई ज्ञान निज देहे गृहीत कृष्ण ग्रह प्राय मनता गोविंद चरणे संसार कथा से न जाने आसन शयन भोजने श्रवणी वाक्य आलापने गोविंद पादे चित देई विषय रसे मन नाही कृष्ण चरण चिंता बड़े किवा बोले किवा करे उच्चे उत्कंठ नाद करे निर्लज प्राय नृत्य करे कांदे हसई उच्च नादे कृष्ण गायने से आनंदे निर्मल भक्ति भाव भरे कृष्णर चेष्टा नित्य करे कृष्ण चरणी भावे मजी पुलक करे रोमराजी आनंदे अश्रु जलस्फरे निरते बोहे चखु द्वारे कृष्ण चरण सेवा भोळे रमई अकिंचन मेळे निवृत्ति आत्मा अनुक्षणे विषय संग दुख मणे हेमंत पुत्रर विषये हिरण्यकशिपुर सहे जातना करे अतिरेके के सही पारे नर लोके युधिष्ठिर उवाच हे देव ऋषि सत्यव्रत तुम्हे त कहिल अद्भुत निज पुत्र को पिता के बे दंडई अति रिपु भावे से शुद्ध चेता प्रहलादे के पाचरिला प्रमादे
କୁପୁତ୍ରପଣ ଯେ କରନ୍ତି ପିତାକୁ ରିପୁ ପ୍ରାୟେ ଚିନ୍ତି। ପୁତ୍ର କୁଶଳେ ଶିକ୍ଷା ଅର୍ଥେ ପିତା ଚିନ୍ତଇ ଦିବାରାତ୍ରେ। ନିଜ ପୁତ୍ରକୁ ପିତା କେବେ ନ ଦଣ୍ଡେ ଅପର ସ୍ୱଭାବେ। ସେ ପୁତ୍ର ପିତା ଅନୁଚର ସ୍ୱଭାବେ ଶୁଦ୍ଧ ସାଧୁ ଧୀର। ଏହାକୁ କେମ୍ପା ଦୁଃଖ ଦେଲା ମୋତେ ତ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା। ହେ ପିତା ପୁତ୍ରେ ଦିଅ ଦୁଃଖ ସେ କଥା ମରଣୁ ଅଧିକ। ଏଣୁ ଦୁଃଖିତ ମୋର ମନ କହ ହେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ନନ୍ଦନ। ଏମନ୍ତ ଧର୍ମ ସୁତ ବାଣୀ ନାରଦ ସଭା ମଧ୍ୟ ଶୁଣି। କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ ସ୍ଫୁରିଲା କୃଷ୍ଣର ଚରିତ। ସେ ବ୍ରହ୍ମ ମୁନିର ଚରଣେ ଯୋଜନେ ନାମ ଅନୁକ୍ଷଣେ। ତୁମ୍ଭର ହିତେ ଭାଗବତ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧେ କଲି ଗୀତ। ସପ୍ତମ ସ୍କନ୍ଧେ ଏହି ତତ୍ତ୍ୱ କହିଲା ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस संहितायां सप्तम स्कन्धे प्रह्लाद चरित चतुर्थोऽध्याय। संध्यारे भागवत शुणिबाकु हेले सब्सक्राइब करंतु।